रिकॉर्डिंग स्टूडियो सोनौली। बाबा सूरज देव गके हो बेर उगी उगी बाबा सूरज देव गके हो बेर जल बीचे खार बारी सभती वैया जनी करी दे उगी उगी बाबा सूरज देव गके हो बेर। जगदम्बा रिकॉर्डिंग स्टूडियो सोनौली। 3 दिन से भूखल पियासल तिवैया करेली गोहार उगिया दित्य गोसैया 3 दिन से भूखल पियासल तिवैया करेली गोहार उगिया दित्य गोसैया थर थर काँपे रहुआ के जाते काहे लगवनी दे थर थर काँपे रहुए के जाते काहे लगवनी दे उगी उगी बाबा सूरज देव गके हो बेर जल बीचे खार बारी सभती वैया जनी करी दे। छठी मैया की सुनवा के रथ चढ़ी आई रौरा हाली हार के देखाई नया पन लाली सुनवा के रथ चढ़ी आई रौरा हाली हार के देखाई नया पन लाली सहरी श्याम सुंदर पर भात पर धूमन कहे हाथावा जोर सहरी श्याम सुंदर पर भात चंदन कहे हाथावा जोर उगी उगी बाबा सूरज देव गके हो बेर जल बीचे खार बारी सभती वैया जनी करी दे। जगदम्बा रिकॉर्डिंग स्टूडियो सोनौली।